आई भैया, हम संतोष बिहारी यादव जे भी भोजपुरी श्रोता गणबानी गोड़ छुके प्रणाम करतानी। और आज बहुत खुशी के बात बा कि हमार गाना की रिकॉर्डिंग हिंद म्यूजिक वर्ल्ड में होके जा रहल बा। और इनकर लेखक राकेश दयाल भी एजा पधारलन है, हमारे बड़ भैया राजा जी भी एजा अलन है। और सबसे बड़ी बात ये बा कि मंटू मुस्कान और हमारे म्यूजिक डायरेक्टर संतोष सत्या भी एजा होली के मजा ले रहलन बाड़े। आई कान्हा बनल चूड़ी हार हर बेचे बाराज में चूड़िया, कान्हा बनल चूड़ी हार हर बेचे बाराज में चूड़िया, कान्हा बनल चूड़ी हार बेचे बाराज में चूड़िया, कान्हा बनल चूड़ी हार बेचे बाराज में चूड़िया, कान्हा बनल चूड़ी हार कान्हा बनल हो, कान्हा बनल चूड़ी हार कान्हा बनल चूड़ी हार बेचे बाराज में चूड़िया, कान्हा बनल चूड़ी हार बेचे बाराज में चूड़िया, बनल चूड़ी हार बेचे बाराज में चूड़िया। अपनी महलिया से राधा रानी आइले, राधा रानी आइले हो, राधा रानी आइले, संघावा में सखिया सहेलिया के लइले, सहेलिया के लइले, सहेलिया के लइले, अपनी महलिया से राधा रानी आइले, संघावा में सखिया सहेलिया के लइले, अब देखे लागल चूड़िया निहार हो,
चूड़िया पेन्हावे कन्हैया, पेन्हावे कन्हैया जी पेन्हावे कन्हैया। नरमी कलैया दबावेला कन्हैया, दबावेला कन्हैया, दबावेला कन्हैया। दोनों हाथे चूड़िया पेन्हावेला कन्हैया, नरमी कलैया दबावेला कन्हैया। राकेश राजू लोगे देखे में लाचार हो, राकेश राजू लोगे देखे में लाचार। अब चेला बाराजा में जब चूड़िया, कान्हा बनल चूड़ीहार बेचे बाराजा में चूड़िया। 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 अपनी महलिया से राधा रानी आइले, राधा रानी आइले हो, राधा रानी आइले। संघावा में सखिया सहेलिया के लैले, सहेलिया के लैले, सहेलिया के लैले। अपनी महलिया से राधा रानी आइले, संघावा में सखिया सहेलियन के लैले। अब देखे लगल चूड़िया निहार हो, अब देखे लगल चूड़िया निहार बेचे बाराजा में चूड़िया। कान्हा बनल चूड़ीहार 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 बेचे बाराजा में चूड़िया। भोला द्वारिका रामचंद्र की जय।